सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी जस्ट मैं चिंटू ला ट्यूशन छोड़ के आवत हूँ। अभी 5 बज के 12 मिनट होए हे, है ना। तो अभी मैं ह ताला लगाए हूँ, तेला खोले भी नहीं हूँ, चाबी निकालत हूँ। फिर ओला 1.5 घंटा रखथे, ओकर बाद छुट्टी देथे। तो ओला ओकर डैड होतिन लेवत आही। अउ मैं ह तब तक घर के काम बचे तेला निपटाहूँ। पूरा बाही के मैं पहनथव ना, तो मोला गर्मी लगथे। लेकिन का करबे, मोर मोबाइल में चार्जिंग भी नहीं है, तो मैं चार्जिंग चढ़ा देथव मोबाइल ला। फिर आप मन से मैं थोड़ा देर के बाद में मिलहूँ संगवारी हो। तो अभी घर के अंदर आए के बाद में मैं थोड़ा से आराम करे हूँ, ओकर बाद फिर मैं ह ज़्यादा टाइम तक नहीं करे हूँ। फिर काम ह दिखत रहिस, मैं कहत हूँ पहले काम ला निपटा लेना चाहिए, ओकर बाद ही आराम करना चाहिए। तो मैं ह सब कपड़ा जेन रखा रहिस हे तार में सूखे वाले, तो ओला मैं ह निकाल लिए हूँ। हल्का हल्का गीला रहिस हे, लेकिन का हे पानी बादर में जल्दी से सूखय नहीं ना, तो थोड़ा से पंखा के हवा में भी फैला के रख दे रहिथन, तो ओह सूख जथे। तो फिर सब ला अब घड़ी करके रखे ल पड़ही, नहीं तो फिर कचड़ा जैसे दिखत रहिथे। अउ फिर एला निकाल लूँ, ओकर बाद फिर बाहर म अउ सूखत हे, तेन कपड़ा लाए लगही, हे रात के कपड़ा हे। तो दिन भर म ए मेरा हवा म सुखात रहिस बढ़िया। ओकर बाद फिर मोला बोर लगे लगिस, चिंटू ला भी ट्यूशन छोड़ के आए हूँ, तो घर म लइका रहिथे ना, तो टाइम पास हो जथे अउ बोर भी नहीं लगे अउ सुन्ना नहीं लगे, कहे के मतलब। अउ अभी सुन्ना सुन्ना लगत रहिस मोला, तो फिर मैं ह टीवी चालू कर लिए हूँ। अउ देखो, चैनल भी लगाए तो कौन सा, कार्टून वाला। चिंटू के संग म वही वाले चैनल ला देखे के आदत हो गए हे। तो एती बर टीवी हर चलत बस हे, मैं देखत वेखत नहीं हूँ। ओकर बाद फिर कपड़ा ल घड़ी करे हूँ, फिर झाड़ू लगाए के बाद पोछा लगाए के पारी आ गए, तो मैं ह पोछा लगा दूँ। अब लइका ह रहिथे तो फिर ओहर अउ जानबूझ के रेंगइच करथे, तो अभी नहीं है तो मैं ह सब काम ला निपटा लेथव। ओकर आत ले दे थोड़ा देरी म आ भी जी। देखो, मैं ओला 5 बजे पहुँचा के आए हूँ, कब जल्दी 5:30 भी हो गए। ओती के आत ले ही 10-15 मिनट तो इसने हो जाथे। तो अभी ओखर ट्यूशन स्टार्ट कर दिए हूँ अउ पढ़ाई पता नहीं, ओखर ए साल एडमिशन नहीं होए लगत हे। सोचे रहें इही साल एडमिशन कर दूहूँ, लेकिन ए साल नहीं करन, काबर कि मोर अलावा अउ कोखरो मन नहीं हे ए साल एडमिशन करवाए के। जीतू जी भी मना करत हे अउ अम्मा भी बोलत हे कि ए साल ट्यूशन ही भेज दे, ओकर बाद फिर अगले साल ले स्कूल भेजबे, इसे करके। तब तक अच्छा से बड़े भी हो जाही। अब जाए बर तो वैसे एखर ले छोटे छोटे लइका मन जात हे, 2 साल, कम से कम 2.5 साल के लइका मन जात हे। तो अभी ये साल शायद हे ओखर, तो ट्यूशन भेज देथन ओला। तो आज के व्लॉग ज़्यादा बड़े नहीं हे। मैं ह वैसे भी पता नहीं रहिस मोला कि मैं वीडियो मोर पता नहीं आज जा भी पाही के नहीं, ऐसे रहिस हे मोला, मैं बनाए भी नहीं रहूँ। फिर अचानक से जब मोबाइल उठा लियो ना, तो फिर पूरा करना ही रहिस हे, तो फिर मैं पूरा कर लिए हूँ वीडियो ला। कम से कम जेन मन ला लगाव रहिथे ना संगवारी हो, जेखर वीडियो ला देखना अच्छा लगथे, उमन ह वेट करत रहिथे। तो फिर चलो, झाड़ू पोछा लगाए के बाद म फेस वॉश कर लिया जाए। तो मैं ह फेस वॉश करे ला गे तो जरूर हाँ, लेकिन फेस वॉश करे के बाद म मोला लगिस कि मोला नहा लेना चाहिए। तो फिर मैं ह साथ ही साथ नहा भी लिए हाँ। अभी मोर कुछ काम नहीं बचे हे, बस हो गए घर के जेन छोटे मोटे काम रहिस हे। तो मैं ह ना, यही दिनचर्या रहिथे मोर संगवारी हो, मैं घर म रहिथौं त। अउ बाकी जेन बड़े बड़े काम रहिथे वो तो डेली के नहीं होय, कभी कभी जेन ज़्यादा साफ सफाई वाला काम रहिथे तो महीना म चाहे 2 महीना म चाहे तिहार बार के ऐसे ही होथे। तो डेली के बड़े बड़े काम नहीं रहे, बस यही छोटे छोटे काम रहिथे घर के डेली के। मोर तो यही व्लॉग दिखात हूँ मैं आप मन ला। 6 बज के 11 मिनट हो चुके हे। अब मैं अपन काम ला निपटा लिए हूँ। अउ अभी बचे हे सिर्फ दिया बत्ती लगाए के अउ खाना बनाए के। तो अभी तो नहीं जलाऊँ दिया ला, कम से कम 6:30 हो जही, ओखर बाद ही जलाहूँ। तब तक मैं ह सब्जी सुधार के रख लेथौं। का सब्जी बनाहूँ? बरबट्टी आलू के भुंजिया बनाहूँ अउ दाल बचे हे ओदे। मौसम ह एकदम पानी गिरे के लायक हो गए हवे। अउ मैं ह ना, इतना गर्मी लगत रहिस हे मोला, एखर सेती अउ ज़्यादा कि मैं ह चिंटू ल उहाँ तक छोड़ के आए हूँ, फिर ऊपर से फुल आस्तीन के भी पहिने रहे हूँ, फिर बादर भी करे, तो वही वजह से तो मैं ना नहा लिए हूँ। अउ कल के बाल में तेल उल नहीं लगे रहिस हे, तो तेल लगा के कंघी भी कर लिए हूँ। क्लचर लगाए हूँ एदे। मोर मेर एको ठी अभी रबर बैंड नहीं है, पोनीटेल बाल बांधे बर। तो फिर मैं आप मन से थोड़ा देर के बाद में मिलहूँ संगवारी हो। तो साग भाजी सुधार के रख दिए रहे हव और दिया बत्ती लगा लिए हव और थोड़ा से बैठे रहे हव। तब तक आ गिस हे जीतू जी और चिंटू। जीतू वही डहर ले आथे ना, तो चिंटू लेवत आ जाथे। तो आज पढ़िस हे कहथे, शुरू दिन गइस हे तब तो रोवत बैठेच रहिस हे। तो पहला दिन था तो मैंने ज़्यादा फोर्स भी नहीं किया पढ़ने के लिए, सके मैडम भी बतात रहिस हे, लेकिन आज पढ़े हे तो ओकर का का होमवर्क मिले हे तेला मैं चेक करत रहे हव, का का पढ़े हे कहिके। ओती बर ले ओला खई धरा के लाथे। मैं ह लेगथंव तो मैं ओला कुछ खई नहीं धरा के लेगंव, काबर के घर से ओला नाश्ता करा के लेगे रहिथंव। अउ उहाँ बैठही तो ट्यूशन म 1.5 घंटा तो ओमा का खाही पीही, ओखर वजह से ओती ले ओला खई धरात आथे। तो ये रात कन के खाना हमर हो चुके हे। अउ अभी मिलत हन आप मन से सुबह। तो अभी सुबह के भी काम हो चुके हे, फुर्सत होए हन घर के काम से। तो मैं जीतू जी ला बोले हव, बिही बहुत सुंदर दिखत रहिस हे, देख के खाए के मन लगत रहिस हे एकदम, जेन टाइप से खाना चाहिए, है ना, एकदम पके वाला तो मैं खांव नहीं, जेन टाइप से खाना चाहिए, के तुम कैसे नहीं, नहीं, नहीं। सबके अपन अपन पसंद होथे, कोई एकदम पके ला खाथे, कोई कम पके ला खाथे। रुक, नहीं, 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 तो मोला एतके पान गेदराए वाले बिही ह अच्छा लगथे, एकदम ज्यादा पके वाला ह नहीं अच्छा लगे। तो फिर अरे, दू ठो ले आना, अच्छा जान लाबे से के, अउ मोरो मन रहिस जाके खुद से तोड़ के खाए के मन रहिस, लेकिन का हे, मोला देखतिस ना तो चिंटू भी ह महूँ जाहूँ, महूँ जाहूँ कहिके जिद करतिस, तो मैं चिंटू ल रखत हव यही मेरा, अउ जीतू जी गे हे, अउ राही ला भी बतात हव, बिही तोड़त तोर भैया कहिके, तो मोरो बर कहत हुआ। तो थोड़ा से एक दू ठो टोरत टोरत दू चार ठो एक्स्ट्रा ही हो जाथे। जब एक ठो टोरबे ना तो अउ अच्छा दिख जाथे, एक ठो टोरबे तो अउ अच्छा दिख जाथे, इसे करके। तो फिर एदे चिंटू भी खाए बर रेडी हो चुके हे। मैं ओला जा अपन बुआ ल दे देबे कहिके कहा, मैं नहीं जा रही तो आपको क्यों लेके जाऊँ मैं, तो बताओ। फिर वीडियो, हाँ बेटा, तो वीडियो एंजॉय करो संगवारी हो। ओ दे हे जी। देख, एकदम मत झुकबे, पेड़ ला थोड़ा सा खींच ले। एकदम मत झुकबे। सुन ना, वो ना आगे में ना बहुत सारा वो चीज है बड़े बड़े। डंडा होही त एमन ल पीट दे रे। ए चिंटू खाय ल धर लिस। मैंने तो बुआ को देने के लिए बोला था, आप तो खाने लगे। सबको नहीं खाना, ठीक है? मामी को दिखाओ, मामी को, मामी को। कहाँ है? वीडियो में देखेगी ना, दिखा दो। देखो मामी, मैं बिही खा रहा हूँ, बोलो। देखो मामी, मैं बिही खा रहा हूँ। मोरो मन होत हे आए के, आंव का? चले हम भी? चिंटू लेके आ। त ए का करही, मोबाइल धरा के आत हे ना। नहीं, महूँ, ए, इधर आ, इधर आ। देखो संगवारी हो, ए बिही। टड़ा। चिंटू दुकान खोले हे। एक बंदर ने खोली दुकान। अब सबको मत खाओ। नहीं, मैं सबको खाऊंगा। ए दे। धरे हो जी। एहू धर के लेबू, थोड़ा सा एक्स्ट्रा तोड़े। मैं ह धर के लेहूँ, ते मोर घर, मोर ऑफिस में सब हे, मिर्चा, लहसुन सब। मिर्चा, लहसुन। मतलब मिर्ची हे, नमक हे, नींबू भी आथे कभी कभी। एकदम ब्राइटनेस आथे जी। चला जा। Polly parrot. सब्जी बेहतर लिखा। चल, मैं नहा जाऊँ।